નમસ્કાર મિત્રો સ્વાગત છે આપ સર્વનું તમારી પોતાની યુટ્યુબ ચેનલ વિદ્યાશાળામાં આજે આપણે ધોરણ આઠની જે નવી સ્વ અધ્યયન પોથી આવી ચૂકી છે આપણી ચેનલ ઉપર આ નવી સ્વ અધ્યયન પોથીના બધા જ વિષયના બધા જ પાર્ટના સંપૂર્ણ સોલ્યુશનના વિડીયો પ્લસ પીડીએફ બંને મૂકવામાં આવે છે જેની લિંક તમને નીચે ડિસ્ક્રિપ્શન બોક્સમાં આપેલ છે આજે આ વિડીયોમાં આપણે ધોરણ આઠની જે નવી સ્વ અધ્યયન પોથી આવી છે તેમાંથી હિન્દી વિષયના પાઠ નંબર એક તેરી હે જર્મી તેમનું સંપૂર્ણ સોલ્યુશન આપણે અહીંયા જોઈશું જે આ નવી સ્વ અધ્યયન પોથી આવેલી છે તેમનું અહીં તમને પોસ્ટર દર્શાવેલ છે તો હવે ભાગ પ્રમાણે આ સ્વ અધ્યયન પોથી પણ આવશે તો આ છે આપણો પ્રથમ ભાગ અને પ્રથમ ભાગમાં દરેક વિષયમાં એક બે ચેપ્ટર હશે ત્યારબાદ બીજો ભાગ ત્રીજો ભાગ ચોથો ભાગ આવશે તો આ સંપૂર્ણ સોલ્યુશનની પીડીએફની લિંક નીચે ડિસ્ક્રિપ્શનમાં આપેલ છે તો ચાલો વિદ્યાર્થી મિત્રો આપણે શરૂ કરીએ ધોરણ આઠ ના સોલ્યુશન સાથે જોઈએ અહીં તમને આપેલું છે સૌપ્રથમ સારાંશ જે તમે જોઈ શકો છો પ્રશ્ન નંબર એક સહી વિકલ્પ કે સામને ખરા કી નિશાની જે નંબર એક જીષ્મ શબ્દ કા અર્થ ક્યાં હોતા હૈ શરીર नंबर बी आफत शब्द का विलोम शब्द कौन सा है संकट नंबर त्रण अलग शब्द पहचानिए जिसम नंबर चार इस कविता में ओ सबसे बड़े ताकत वाले शब्द किसके लिए प्रयोग हुआ है भगवान नंबर पाँच तेरी रहमत से हम सबने ये पाए है तो जवाब से प्रश्न बे अ। एक वाक्य में प्रश्नों के उत्तर लिखिए नंबर एक बच्चे भगवान के आगे कैसे खड़े हैं बच्चे भगवान के आगे सिर झुकाकर खड़े हैं नंबर बे हमें यह शरीर किसकी कृपा से मिला है हमें यह शरीर ईश्वर कृपा से मिला है नंबर तीन आप ईश्वर से प्रार्थना किस समय करते हैं हमें सुबह उठता हूँ तब और रात को सोने के समय ईश्वर के प्रार्थना करता हूँ नंबर चार आप भगवान से कब प्रार्थना करते हैं हम जब संकट में फंस जाते हैं तब हम ईश्वर से प्रार्थना करते हैं नंबर पाँच तेरी है जर्मी काव्य में ईश्वर के प्रति कौन सा भाव व्यक्त हुआ है तेरी है जर्मी काव्य में ईश्वर के प्रति कृतज्ञता का प्रभाव प्रकट हुआ है तार जो है प्रश्न बेब दो तीन वाक्यों में प्रश्नों के उत्तर लिखें नंबर एक आपके मतानुसार सृष्टि में सर्वोपरि कौन है क्यों तो मेरे मत से सृष्टि में ईश्वर ही सर्वोपरि है क्योंकि वह सर्वशक्तिमान है वह जिसे बचाना चाहे उसे कोई मार नहीं सकता और वह जिसे मारना चाहे उसे कोई बचा नहीं सकता नंबर बी सभी का है तो सभी तेरे का अर्थ समझाइए तो जो अब उसे ईश्वर की इच्छा से हमने इस धरती पर जन्म लिया है ईश्वर ही हमें आफतों से दूर करता है इसीलिए कवि कहते हैं कि हे hey ईश्वर तेरी कृपा दृष्टि हम पर सदा रखना हम तेरे हैं, आप हमारे हैं। नंबर त्रो भिन्न भिन्न धर्म के लोग प्रार्थना करने के लिए कहाँ कहाँ जाते हैं तो भिन्न भिन्न धर्म के लोग अपने अपने पूजा स्थानों में प्रार्थना करने के लिए जाते हैं हिंदू मंदिर में मुसलमान मस्जिद में ईसाई चर्च में सिख गुरुद्वारा में और पारसी अग्हरी में प्रार्थना करने के लिए जाते हैं नंबर चार तू अपनी नज़र हम पर रखना ऐसा कवि क्यों कहते हैं ईश्वर की इच्छा से ही दुनिया में हमारा जन्म हुआ है उसी की कृपा से हमें यह शरीर और ये प्राण मिले हैं हमारा जीवन उसी से भरोसे है उसी के भरोसे क्योंकि वही हमारा रखवाला है इसीलिए कवि ईश्वर से हम पर अपनी नज़र रखने के लिए कहते हैं नंबर पाँच आप भगवान से क्या क्या मांगते हैं हम भगवान से यह मांग પ્રાર્થના કરતે હે કે વે લોગો પર અપની કૃપા દ્રષ્ટિ બનાય રખે લોક કિસ હાલત મે હે ઇસકી વે હમેશા ખબર લેતે રહે વિદ્યાર્થી મિત્રો ધોરણ 3 થી 8 ની જન્યુસવા અભ્યાસ પોથી આવી છે તેમા 2024 25 ના બધા જ ભાગના તમામ વિષયના સોલ્યુશન પીડીએફ અને બુક તમે મેળવી શકો છો અહીં તમને કોન્ટેક્ટ નંબર આપેલા છે જેમાં તમે કોન્ટેક્ટ કરીને પ્રશ્ન ત્રણ અપના મનપસંદ ચિત્ર ચિપકા કર ઉસ કે આધાર પર અપને શબ્દો કે કવિ અપને શબ્દો મેં કવિતા લખીએ તો અહીં તમને જે આ ચિત્ર આપેલું છે તે પર અહીં તમને કવિતા લખી અને બતાવેલી છે જે તમે અહીં ધ્યાનપૂર્વક જોઈ શકો છો તમે બીજી કોઈ બીજું કોઈ ચિત્ર લગાવીને પણ તમે કવિતા લખી શકો છો प्रश्न चार अपूर्ण काव्य को अपने मतानुसार पूर्ण कीजिए सदा सत्य पथ पर चले हम दिन की सेवा करें हम अभी तो शुरू हुई है मंजिल बैठी दूर है उजियाला महलों में बंदी हर दीपक मजबूर है कस्तिया सबकी किनारे पे पहुंच जाती है नाखुदा जिनका नहीं उनका खुदा होता है कोशिश भी कर उम्मीद भी रख रास्ता भी चुन फिर इससे ब अब थोड़ा मुसंदर तलाश कर प्रश्न नंबर पाँच रेखांकित शब्दों का वचन बदल कर वाक्य फिर से लिखिए नंबर एक दृश्य देखने के लिए घर का दरवाजा खुल गया तो दृश्य देखने के लिए घर लिए घर के दरवाजे खुल गए नंबर बी जंगल में हाथी ने उत्पात मचाया जंगल में हाथियों ने उत्पात मचाया नंबर तीन मैं तेरे आगे शीश झुकाता हूँ हम तेरे आगे शीश झुकाते हैं नंबर चार पेड़ पर बैठे पक्षी ने आकाश में उड़ान भरी पेड़ों पर बैठे पक्षी ने आकाश में उड़ान भरी नंबर पाँच यह मेरी कविता है ये मेरी कविता है प्रश्न नंबर छ अ उपसर्ग से शब्दांश है जो सार्थक शब्दों के पूर्व जोड़ जुड़ने पर अर्थ में परिवर्तन ला देते हैं कोष्टक में से योग्य उपसर्ग लेकर दिए गए शब्दों के साथ जोड़कर नए शब्द बनाए नंबर एक प्रवत्ता गति प्रगति नंबर बी निर्वत्ता गुण निर्गुण नंबर त्रन विवत्ता देश विदेश प्रश्न छ कोष्टक में से प्रत्यय ऐसे शब्दांश है जो शब्द को अंत में जोड़कर नए शब्द का निर्माण करते हैं में से योग्य प्रत्यय लेकर लेक कर दिए गए शब्दों के साथ जोड़कर नए शब्द बनाए नंबर एक पढ़ वत्ता आईन बाबू आईन प्रश्न नंबर सात शब्दों को पढ़िए और शब्दकोश कोश क्रम में लिखिए जो पेलो अवश्य आसमान ईश्वर कंचन खुदा झरमी दुनिया दृष्टि नाविक प्रार्थना योद्धा श्रृंखला क्षमता प्रश्न नंबर आठ है जर्मी काव्यों में जो मूल्य निहित है उन मूल्यों के संदर्भ में खर में खरा का निशान कीजिए वो है प्रभु के प्रति कृतज्ञता તો વિદ્યાર્થી મિત્રો ફરી આપણે મળીશું બીજા ધોરણના જે બીજા વિષયની જે નવી સન ટેનબોથી આવી છે તેમનું સંપૂર્ણ સોલ્યુશનના વિડિયો સાથે આ વિડિયોની લિંક તમે તમારા મિત્રો દોસ્તોને જરૂરથી શેર કરજો જેથી તે લોકોને પણ આ સોલ્યુશનનો લાભ મળી રહે